अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल दिहिस पोरा तिहार के बधाई। राज्यपाल अउ विधानसभा अध्यक्ष पोरा तिहार के शुभकामना देत हुए करे हे प्रदेश के सुख समृद्धि के कामना। छत्तीसगढ़ म अब रक्षा श्रेणी उद्योग के होही स्थापना। बुलेट प्रूफ जैकेट, हेलमेट जइसे अन्य उपकरण के करे जाही उत्पादन। सीएम भूपेश के उपस्थिति म एमओयू म करे गइस हस्ताक्षर। कोरोना काल म घलो कॉलेज म एडमिशन बर छात्र छात्रा मन म उत्साह नइ होए हे कम। रविशंकर विश्वविद्यालय म एडमिशन बर 87,000 ले ज्यादा आए हे आवेदन। बीजापुर म भारी बरसा ले आए बाढ़ के दिखे लगे हे भयानक तस्वीर। चारों कति दिखत हे तबाही भरे मंजर। भारी संख्या म मवेशी मन के बाढ़ म हो गए हे मौत। स्टेट पावर जनरेशन कंपनी के विद्युत गृह मन सर्वश्रेष्ठ प्लांट लोड फैक्टर के प्रदर्शन करके देश भर म बनाए हे सर्वोच्च स्थान। बिजली उत्पादन म एक पइत फेर प्रदेश के नांव होए हे ऊंचा। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग कति ले आइस अच्छा खबर। पीएससी 2019 मुख्य परीक्षा बर आवेदन के तिथि म करे गइस विस्तार। अब 17 से 23 अगस्त तक भरे जा सकही फारम। भिलाई म एक युवती ला प्यार म फंसा के अपन नानी घर आए युवक बना लिहिस अश्लील वीडियो, वायरल करे के धमकी देके करत रहिस रुपया के मांग। स्वतंत्रता दिवस के उपलक्ष्य म किसान कांग्रेस के प्रदेश सचिव संजय सिन्हा गोधन न्याय योजना के प्रचार प्रसार वाला मास्क कोरोना के रोकथाम बर पूरा पिथौरा शहर म मास्क बांटे गइस। साथ म ये समझाए गइस कि बीमारी ले लड़े के सबले बने अउ सुघर तरीका मुंह म मास्क लगावव अउ हाथ ल बार-बार अच्छा ले धो के साफ रखव। एक दूसर ले शारीरिक दूरी बना के रखव। सिमगा के कामता नहर नाला के पास म मिलिस एक युवक के लाश। दोपहर 1 बजे करीब तिल्दा नहर नाला म नहाए ला आए रहिस हे। नहर म नहावत समय बोहा गइस युवक। मनियारी नदिया खतरा के निशान ले चलत हे ऊपर, पुल के ऊपर आवाजाही म रोक, प्रशासन होइस अलर्ट। खरसिया एडू पुल म जो पिता अपन तीन लइका ल फेंके रहिस, ओमा के एक लइका ह कछार के पास नदिया म मृत अवस्था म मिलिस। दूसर लइका के खोजबीन हे चालू। ग्रामीण ल शराब बेचना पड़िस महंगा, पंचायत कति ले करे गइस हुक्का पानी बंद, पीड़ित परिवार पचपेड़ी थाना प्रभारी सुनील तिर्की मेर न्याय के लगाइस गुहार। भानुप्रतापपुर ब्लॉक के संबलपुर म दुर्गकोंदल ब्लॉक के कोरोना कांटेक्ट टीम के शिक्षक ह कोरोना पॉजिटिव निकलिस, जेकर बाद ओकर परिवार के कोरोना जांच करे गइस, जेमा शिक्षक के मां भी पॉजिटिव पाए गइस, जेकर बाद सबला संजीवनी एक्सप्रेस से कोविड अस्पताल कांकेर भेजे गइस। स्वाधीनता दिवस के बेला म बरमकेला सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म बीएमओ डॉक्टर अवधेश पाणीग्राही द्वारा ध्वजारोहण करे के बाद स्वास्थ्य विभाग के कोरोना वॉरियर्स मन के सम्मान करके ओमन के हौसला के सराहना करे गइस, जेकर से दूसर मन म भी ओमन से प्रेरणा लेके काम करे बर बीएमओ डॉक्टर अवधेश पाणीग्राही के कदम के खूब सराहना होवत हे। ओह समय-समय म स्वास्थ्य अमला के हौसला बढ़ावत रहिथे। साजा ब्लॉक मुख्यालय के सुअरतला संकुल के नौ प्राथमिक शाला ला स्मार्ट क्लास बनाए बर दे गइस चेक। कृषि मंत्री रविंद्र चौबे के अनुशंसा म स्वेच्छा अनुदान ले बांटे गइस 30-30 हजार के चेक। धमतरी म मनाए गइस छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार पोरा। पुलिस के कर्मचारी मन माटी के नंदिया बइला मन ला दौड़ावत आइन नजर। मौका आगे हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।